दोनों मामी भगने गलती कइले बानी सन जे मतलब शादी के प्यार का नाटक क के वीडियो बनवले बानी सन, एकरा खातिर माफ करम लोग हमरा और शादी अपना भगने से कर ले बानी, पति के छोड़ देले बानी। आ ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो को शेयर करी लोगिन, आगे बढ़ाई लोगिन, कमेंट भर भर के दी लोगिन, जितना मन करे उतना गाड़ी दी लोगिन। अभी तक हमरा बुझाता 20 गो लोग के दे दिल बानी। अभी तक 20 आदमी के दे दिल बानी। एक दिन में कितना लोग आवेला, कितना लोग के देबनी? एहि बार तो बुझाता 10 आदमी आ गइल। 10 आदमी दे दिल बानी। पहला ये गांव के लोग तो समाज बहुत गलत बा। देखी पहले बात तो यहाँ पर कितना लोग कहले जे यहाँ के बेटी बहन के लोग के बिगाड़तिया, वीडियो बनावतिया, तो ऑर्केस्ट्रा हिया, तो नाचतिया, तो गावतिया। हम इतने कहे जे जोन देखत आइन तो हकीकत नहीं है। वीडियो हमनी के रील बनाए नहीं रील फेमस होके खातिर इतना हमनी के मतलब शादी के ड्रामा कोले बानी। अच्छा, फेमस होके खातिर कहीं ना कहीं हां कॉमेडी टाइप का बनवले बानी। कहीं ना कहीं आप लोग सोशल मीडिया पे देखे होंगे कि लोग वायरल होने के लिए किस हद तक गुजर जाते हैं, जिस ये लोग भी उसी हद पे गुजरे हुए लोग। कोई खेसारी जी के प्रेमिका बन जाती है, कोई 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 चीज देने लेने की बात कर रहे हैं, 200-300 आजकल बहुत ही ज्यादा सोशल मीडिया पे चीज चल रहा है। देखिए जे मतलब खेसारी लाल तक कितना बानी तो बाहर के बानी, पवन सिंह बानी तो कितना बाहर के बानी, वहां के गाना पर डांस कर दीने से अभी तो मतलब डायरेक्ट नहीं से बोल सकत जो वहां से प्यारे हो गइल बा। तो वैसे कहनी जे मतलब वीडियो में जब मतलब फेमस हो के बात काहे ना अपना भगिना के यूज कर ली। अच्छा अच्छा, हां तो अपना भगिना से मतलब यूज कइले बानी। अच्छा, अभी तक कितना लोग के इंटरव्यू देले बानी रुआ? अभी तक हमरा बुझाता 20 गो लोग के दे देल बानी। अभी तक 20 आदमी के दे दिले बानी। एक दिन में कितना लोग आवेला, कितना लोग के देबनी? एहि बार तो बुझाता 10 आदमी आ गइल। 10 आदमी दे दिले बानी। और लोग आवेला होई देवे कहि दे हम और लोग के जो लोग देखत उ लोग के। हाँ सब के देम इंटरव्यू। अच्छा, सब लोग के देवे के बा इंटरव्यू। जितना लोग आई उतना लोग के देवे के कहीं ना कहीं। अच्छा, रुआ भी प्रोग्राम करेनी कहीं जाके? ना प्रोग्राम ना करेनी। अच्छा, प्रोग्राम ना करेनी। जैसे शादी ब्याह होला तो शादी ब्याह के लोग गाना गावे खातिर बुला के ले जाला। गाना गावे नहीं? हां, दिल माइल के हम चैनल बनाई, वीडियो डांस करी, वीडियो डाली, कहां से दिल माइल? देखिए मालती चौहान रहली। हां, तो उनका वीडियो हम देखत रहनी तो वो बहुत गरीब रहली, उनको खाए के ना रहे, घर ना रहे, तो हमनियो के देखते तो मानी गरीबे बानी। घर को कहीं दिखाने का प्रयास कीजिए, इनका घर है, किस तरह से फूस का बंगला है इनका। हाँ, तो उन्हीं का वीडियो देखकर कहीं ना कहीं आप लोग पीड़ित हुई हैं आप। तो हम सोचनी मालती चौहान इतना बड़का आदमी बन गई, छोटा आदमी से और सबके सपोर्ट देला, तो काहे ना हमनियो के एगो चैनल बना के वीडियो बनाई सब। तो हम आई मतलब ज्यादा ही कैमरा पकड़ी ने, कबो कबो मतलब के घरे वाली मिल जाला तो साथ में कबो डांस भी करके बना देनी से, बोल के भी बना देनी से, चाहे कॉमेडी पर थोड़ा सा हाथ घुमा के बोल देनी से। तो मतलब वीडियो बनाते बनाते यहाँ तक पहुँचल। अच्छा, राहुल पति इजाजत देवे नहीं वीडियो बनावे नहीं का? पहले तो ना देत रहनी, मैंने अब ना कुछ बोली नहीं। अब जान गइल बानी सब वीडियो जितना जाला उतना देखी। अच्छा, वीडियो राउर देखी नहीं। अच्छा, गांव समाज के रुआ गांव देहात के आवेला बानी, गांव समाज के लोग बहुत सारा ताना मारला, बहुत सारा बात बोलला, का रुआ के ऐसा भी लोग कहेला कि का कहेला? ये गांव के लोग तो समाज बहुत गलत बा। देखी पहले बात तो यहाँ पर गांव समाज में केहू पहले नहीं के वीडियो कोई बनौले नहीं। अब पहली बार बानी जब हम ये गांव में वीडियो बनौले बानी, ये खातिर कितना लोग मतलब गलत भी बोलेला, सही भी बोलेला। तो गलत बोली तो अपना घरे रही, का हो जाए 10 गो गाड़ी दे ली, अपना घर रह जाये, चुप हो जाये। हमार जौन काम बताओ हम करी ना, वीडियो बनाई। फिर भी वो का कहेला, कौना नजर से देखेला उ लोग के मन के बात का कहे के चाहेला? गंदा नजर से देखेला लोग। अच्छा, हाँ, कोई ना कहीं से बहुत सारे लोग नचनिया ऑर्केस्ट्रा खोल दिले बिया। कितना लोग कहेले जे यहाँ के बेटी बहन के लोग के बिगाड़तिया, वीडियो बनावतिया, तो ऑर्केस्ट्रा हिया, तो नाचतिया, तो गावतिया, मीडिया बोलावतिया, समाज के गंदा करतिया। तो का चीज पर वो अपना प्रभाव पड़ना सोचने की सब काम कोई लम छोड़ दी। हमरा का जरूरत बा? मान लीजिए हम घर में खाता नहीं कि नहीं की खाते, एको बेर लोग ना देखे आवेला। हमरा लड़का के तबियत खराब हो जाला तब देखी हमार पति रही ने तो 100 आदमी आ जाला हमारे द्वार पर। अच्छा, औरत आदमी चाहे जो भी होके, जब वो बाहर चल जानी तो हमने खानी स कि ना खानी सन, तबियत खराब होला कि क्या होला, केहू पूछे यहाँ ना। अच्छा, केहू पूछे ना, घरों में के लोग ना पूछेला जे खइला लोग की क्या बड़ा लोग क्या ना, तो बाहर वाला का पूछे, गांव वाली का। कोई ना कोई जो लोग आ रहे हैं सिर्फ इनका वीडियो दिखा रहे हैं, इनका जो दैनिक स्थिति है वो चीज दिखाने का प्रयास नहीं कर रहे हैं। कहीं ना कहीं इनका दैनिक स्थिति भी बहुत खराब है आपका। हाँ, हमारी स्थिति बहुत खराब। क्या कहे के चाहते हैं जो लोग देखा था, का करो रुआ? हम इतने कहता नहीं हाथ जोड़ के, जो वीडियो देखनी है लो शुरू में
तो सही ना हमनी के वीडियो बनावे खातिर और फेमस होके खातिर इतना कइले बानी। अच्छा, कोई ना कोई शादी कइले बानी, फेमस होके खातिर कइले बानी, कोई ना कोई सही के शादी रुआ नहीं कइले, जौन भी सोशल मीडिया वीडियो चलता गलत चलता, वो गलत चलता। तो कोई ना कोई चीज खातिर समाज में बहुत गलत प्रभाव पड़ल बा। क्या माफी भी मांगे के प्रयास करे, माफी मांगी रहुआ। हम इतना कहम जे हमनी के माफ करी लगी, हमनी के वीडियो बनावे खातिर माफ मांगो बाबू, माफी मांगो, तुम गलत किया है, तुम लोग कहीं ना कहीं गलत हमनी किया के है। दोनों मामी भग ने गलती कइले बानी सन, जे मतलब शादी के प्यार का नाटक करके वीडियो बनवले बानी से, एकरा खातिर माफ करम लोगी, हमरा चैनल के सपोर्ट करम। अच्छा, कोई ना कोई वायरल होकर खातिर वाला सब काम कोई नहीं लगी, हां ना तो ना करती लगी। हमनी के ना हम बहुत मजबूरी में आके ई कदम उठैले बानी। कोई ना कोई आप लोगों से कहेंगे इन लोगों का चैनल का सपोर्ट कीजिए, इनको आगे बढ़ाइए, अगर आप लोग आगे बढ़ाइएगा तो लोग ऐसा कदम नहीं उठाएंगे। हां, अगर बोले सही से देम लोगी तो हमनी के ई कदम नहीं उठाएंगे। अच्छा, चलिए इन लोग के बारे में आप लोग क्या सोचते हैं कमेंट बॉक्स में बताइए। जब तक के लिए जय हिंद।